ए धुरंधर भैया 12 घंटा हो गई हो 1 मिलियन व्यू ना आइल। ओ दिन तो बड़ा बधाई देत रहा हो कि 3 घंटा में 3 मिलियन, 4 घंटा में 6 मिलियन। आज काहे ना एको बधाई लिखला हमर दे। तार ओ बेरा से फेसबुक पोस्ट चेक करत तनी, फेसबुक खालिए जाता। बार बार म्यूजिक चेक करत तनी, वो खालिए जाता। का धुरंधर भैया बस दिख गई पावर तहार, ये हो तहार। हाँ बाप रे, दुका कर देंगे, दुका कर देंगे, बॉलीवुड को टक्कर देंगे, साउथ को टक्कर देंगे, दिल ये टक्कर अब काल देखिएगा। लेकिन एगो बात कही भैया आप लोग से, काल जौन पवन सिंह के गानवा आवत नु, वो गानवा पर लोग कहता कि विवाद होके वाला बा। एगो बड़का चैनल बा, बड़का चैनलवा के वीडियो देखनी है, उनकरा कहे के मतलब बा नु कि ओइ पर चोरी के आरोप लागे वाला बा, विवाद होके वाला बा। भाई आशुतोष तिवारी तो सब केहू के हिट बनावला, नीलकमल सिंह आशुतोष तिवारी के गाना के वजह से जो पवन सिंह तो यही है बाड़न, लेकिन इनकर गाना जौन बनू आशुतोष तिवारी के ग्लोबली ट्रेंड करता। पवनो सिंह ग्लोबली ट्रेंड करता रहन, ठीक बनू। इतना बनावे में हमारे धुरंधर भैया अभी टाइम लागी, ठीक बा। हई एगो बात बताओ लो, आशुतोष तिवारी आ प्रियांशु सिंह के फिर से ई गानवा में जोड़ी बा, ठीक बा। लेकिन लोग कहत ह कि ई जौन गानवा बा ओइ पर चोरी के आरोप लागे वाला बा। का ई बतिया सही बा? चोरी के आरोप लगे वाला बा? अब भाई जौन हमार बतावत रहन यूट्यूब चैनलवा पर, पूरा खुल के ना बतैलहन। लेकिन देखा भैया तारा खुल के बतावे के चाही, काहे से कि जनत रह हई जौन धुरंधर भैया बाड़न नु, जब तक ले भोजपुरी इंडस्ट्री में ए टाइप के लोग के रखले रहियन, जौन रखले बड़न अपना लगवा। देखा धुरंधर भैया इतना अच्छा हुआ नु, धुरंधर भैया कुछ ना करेलन, लेकिन उनका सथवा जौन हई हवा सन उ चाहलसन कि हरदम से धुरंधर भैया से विवाद करावत रही, अपनो एथी में रही, आ धुरंधर भैया के इज्जत जौन बा उ माटी में मिलावत रही। हमार धुरंधर भैया इतना हिट फिल्म दिले बड़न, इतना हिट गाना दिले बड़न, लेकिन धुरंधर भैया के 1 सेकेंड ना लगेला और ई धुरंधर भैया के इज्जत एकनी के उड़ा देलसन। तो एहू पर का जाने का होखे वाला बा। एकनी के एगो तो चोरा के भइले रहल, अब ई देखल जा का होता। कल पवन सिंह के गाना आवता ओढ़नी सरकत जाए, हरी हरी ओढ़नी आई रहे तो एगो इतिहास बनैले बा। ओढ़नी सरकत तक देखल जा कौन इतिहास बनावता। पावर स्टार हुवन जब आवेलन नु तो एकदम पूरा हिल जाला। आ एबरा ओस ना हिलल बानू कि रास्ता में केहू नजर नहीं आवत, आ ग्लोबली ट्रेंड करत ना। ओकरा बादो केहू बानू तो उ बड़ा नीलकमल सिंह, ठीक बा। आ ओहू में आंसुए प्रियांशु के जोड़ी रहता, तो एकदम पूरा बवाल मचल बा। पूरा एकदम धुरंधर भैया हमार भैया गाना लेके आवो मर दे 4-5 गो एकदम झका से गानवा बनू हई। एमे कुछ पावर ना लौकल हमरा, पावर रही तो ये गानवा तार चली। तो ऐसा बात नहीं है कि धुरंधर भैया हमार ना एथी करेलन। इहो तो 2-4 दिन में 1 मिलियन व्यू तो आइए जाइत मर दे, अगर अच्छा गानवा रही तो। अब आ गई हुई हमार धुरंधर भैया के, इतना एथी ना करे के चाहिए। हमार धुरंधर भैया कितना मस्त होवन। आप लोग बताई कि जौन गाना आवता उ काहे आज टीजर ना आइल ह, ये सोचे वाला बात बा। यही से हम कहनी है रउरा लोग से कि जौन भाई कहत रहन ओइ पर ध्यान देवे वाला बात बा कि काल फिर से जौन बा एगो बड़का विवाद होखे वाला बा। का विवाद होई ई तो काल देखल जाई। बाकी रउरा लोग के कैसन लागल वीडियो और एक गाना के बारे में कमेंट बॉक्स में जरूर बताई। और हमरा से बात करे के चाहते हैं तो हई आ रहल बा इंस्टाग्राम हैंडल, यहाँ पे जाके फॉलो कर लेम और बात होई अपन जम के, ठीक बा। मिलते नहीं अगला वीडियो में।